Hello, hello. Hello, hello. जिंदगी, जिंदगी, जिंदगी रे, जिंदगी एक किराए का घर है। ओ, हाँ, जब मौत तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। आजेरो कार्यक्रम जत कारण रच वत कार्य रच, जत कार्य रच वत कारण रच। राठोड परिवारे माईती एक आत्मा चल्यो, आत्मान पुनरुपी जन्म मळे करता तेरीरो प्रोग्राम। साधु संत केन चले के मट्टी का पुतला मट्टी में मिल जाएगा, फिर नजर ना आएगा। भजन सार रात वच, भजनेर मत ही करो तम। भजने आचे बला मेले छो विद्वान। देखेर काम छेनी। आज मळच कंबारी वाळे ज्ञान। हाव। मळच। पिरू? हा। हा। याडी चलेगी ना, आपण जाया करन छेनी करी धोरण मत करो। कोई धोरण क्या के आबे लोग किदे कोणचो याडीन आज 12 दन हेगे। 12 दन हेगे ना? 14 हेगे? 15 वीस गे? हा। 14 दन हेगे। पण कोई धोरण किदे काई बा, आपण 14 दन कमी हेगे करन। हा। खालदे पिलदे न सोगे। तेरी बी कना, कना सांभळा। भगवंतन उतना मन करू देवा, 1 सेकंद कमी मत कर मार, 1 मिनिट कमी मत कर। पण तमेन वाटतं निकळ कना, डुब कना, निकळ कना, डुब कना, मार काई घरेर दारो छ। भगवंतेन एकच प्रार्थना कर देवा परमेश्वरा, जे तार कन मारी याडी छे, पुनरुपी जन्म दावळे वळम। आते नायक कारभारी सरपंच पटला आसामी नागरी लांतोर मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, शेर पावतस लेताणी, आबे लोग हमार गायन किदे जको महाराज, मधुकर महाराज कुंभारी और साथोसाथ धनु महाराज तेलंगणा। चावळ खाऊ ने? हा, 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 रे, मन मालम छे। वंतुर एवढी घडी कुणस रच? टिमटिमी रच, टिमटिमी। काटावाळा का नाही रे नी? टिमटिमी कत्ता चाले वाळा छु। सेल पुरवताणू। दी तीन पिराडेम सेले जाव छोर, मग काय करावं छे बच। हमारो राव साहेब और साथोसाथ हमार गुरुवीर नंदूजी महाराज, हमारो भिक्कू महाराज ओपनवाडी, आचे तराती भजन बोलावं छे, म काई कनेर छु। आपण वक्ती ध्यान कर लीधे, मन डर लागेनी कंबारीती, कनाई डर लागेनी। खोटो कोनी केरो। डर का लागच कंबारीती, एकच वात येती। कंबारी वाळ मारच कमी, घिसच जास्त, वती डर लागच मन। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार गुरु ज्ञाने स्वराजी। सेवालाल भगवान की जय। जय ताला महाराज की जय। तपस्या महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। महाराज महाराज की जय। वीणावाळी माऊली। ए बंजारा हा। वा। भजन काई, काई कम लागत काई? आहा। एवढी। है। भजन सोपा जरा। हा, घणो सोपा। हा। हा। सेवा भायार वचन के जाऊ। हा। टोटल के जाऊ, तम टेन्शन मत लो। हा। हा, भारी पडे जात हाते माई। वा। हा बर। इरो? आओ। उच कोनी? हा। हा। फक्त भजनेप ध्यान रे दो। हा। कंबारी कचे ना। हावनी। हुशार किती चल जा। वा, वा। विद्वान लोक जात। छ रे छ। ज्ञान गिन से टोटल कळच लोकून। कळच, कळच। हानू मत कीजो बा, आता केईनी करंताणी। हा। हा। वा, वा, विचारे वाळ तमेन। विचारे वाळ छ। हा। काई? हा, विचारे वाळ तमेन। काई? प्रश्न। के ना? तमेन? मन छोडन। हा। तोन तो शेरांगड्या विचारच। तोन कसे जोडे, तोन शेरांगड्या विचारच। करण सेवा केला मग बिरो। काई कोरा? छाणजो। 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 हा, पच पचाणजो। हम जाण रे कोनी। छाण रे कोनी। अन पचाण रे कोनी। वती कटच काई पाप। हा। वती कटच काई। हा, वती लोटावच काई दुरी राजार न्याव। हे, राजार नाव को काई लोटो कच। अन कहा लोटो? हे, तोन काईच मालम छेनी, फक्त मन मालम होतच रू। हा? म होतच रू, हा। लोटो जना। लोटो जना म होतच रू। हा, हा, करन तोन मालम। तोन मालम छ। तू मस्त रेस। हा, म मस्तच छु। हा। हा। का हा? मी मस्तच छु, तूही मस्तच रेस। कु काई? हा। कु काई? सोपा छेनी मको। हा, भजन्या खासच बलायस। हा। हा, तिन्ही कळेकीच बला लिदे पण तम। हा। एकेन, एकेन वाई बला लिदे। कु काई? वो आचो मनक्या छ बिचारो, वोर का फजिती किदे तम। हा, एक तो शाळा मास्तरच बिचारो। हा। उ एमायर तमी वोन काई कळेवाळोस। हिरो। हा। मास्तरच मास्तर माईन कसं ठपकारोच। हा, हा। हा, बरं। कनायेची, कनायेची भी मारो नंदलाल। अरे गोरबेरे दहाला हो। कनायेची, कनायेची, कनायेची भी मारो नंदलाल। अरे गोरबेरे दहाला, अरे गोरबेरे दहाला। नरसिंह वडत्या सतवते करो, थोडा जिंगळ्यान माया सोबत मलेरो रे। थोडा जिंगळ्यान माया सोबत मलेरो रा, थोडा जिंगळ्यान माया सोबत मलेरो रा। नरसिंह वडत्या सतवते करो, थोडा जिंगळ्यान माया सोबत मलेरो रे। थोडा जिंगळ्यान माया सोबत मलेरो रा, थोडा जिंगळ्यान माया सोबत मलेरो रा। बाळा ना गोरा, बाळा ना गोरा नरेरी रना। तारे गोरू रवे दहाला हो। कनायेची, कनायेची, कनायेची भी मारो नंदलाल। तारे गोरू रवे रे दहाला, तारे गोरू रवे रे दहाला। तारी छोरी रे, एतलू मरगो तो, सेवा भाया, जीवतो किदो रे। सेवा भाया हो ना जीवतो किदो रा, सेवा भाया हो ना जीवतो किदो रा। तारी छोरी रे, एतलू मरगो तो, सेवा भाया, जीवतो किदो रे। सेवा भाया हो ना जीवतो किदो रा, सेवा भाया हो ना जीवतो किदो रा। तारी छोरी रे, तारी छोरी रे, बतायो रे ला। तारे गोरू मेरे दहाला हो। कनायेची, कनायेची, कनायेची भी मारो नंदलाल। तारे गोरू रवे रे दहाला, तारे गोरू रवे रे दहाला। कृष्णा, हा, कृष्णा सवाईराम राठोड, तंटा मुक्ती अध्यक्ष, रेवाळ कुंभारी, ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट, ईश्वर सोमला जाधव, ग्राम पंचायत सदस्य, सरपंच साहेब, वंदस रेवाळ कुंभारी, ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पारी छोरी रे, एतडू मरगो तो, सेवा भाया जीवतो किदो रे। ए सेवा भाया हो ना जीवतो किदो रा, सेवा भाया। पारी छोरी रे, पारी छोरी रे बचायो रे लाल। तारे गोरू रवे रे चाल हो, कनाए छी, कनाए छी, कनाए छी मारो नंदलाल। तारे गोरू रवे रे चाल, तारे गोरू रवे रे चाल। लाग जाय लुळी, सासूर वात मान कोनी बोडी रे। सासूरी वात मान कोनी बोडी रा, सासूरी वात मान कोनी बोडी रा। वरार देशेम लाग जाय लुळी, सासूर वात मान कोनी बोडी रे। सासूरी वात मान कोनी बोडी रा, सासूरी वात मान कोनी बोडी रा। मारी आमा बोली रे हालो हा। तारे गोरू रवे रे चाल हो। कनाए छी, कनाए छी, कनाए छी मारो नंदलाल। तारे गोरू रवे रे चाल, तारे गोरू रवे रे चाल। पीरो, हा। सेवाभाया कार्य करन चलगो। चलगो, चलगो। सर्वेर नाम। हा। हा। ओर मूर्ती देख। हा रा। ओर मंदिर देख। हा। ओर मंदिर कत रच? हा, चौकेम छ। चौकेम छ सेवाभायार। वा, वा, वा। जेताभायार मंदिर। चौकेम छ। रामराव बापूर। चौकेम छ। वीर शिवाजी। चौकेम छ। तारणमार। वावरेम छ। कतेसी? धुर्याप छ। धुर्याप छ महाराज आपण मंदिर। कतेसी? हा, धुर्याप छ। याडी काय गो? काई कोनी? काय लगू? काय गो? अरे, अरे, कती तो सदर रे, धोणो धोये जागी वंदुरु चालूच री है। हा, कती वसोच। कती बी, अरे, रावणेन मरा नाकी हो। हा। कौरववाळेन मरा नाकी हो। बस काय, आज काय गण्यान मरार बजेट छ काई तमारो? वंदुर उज बजेट चालूच महाराज, जनार सगर बगर कररी जो। म्हणजे? काई करा कच पडे पर चोट पडावा कच। हा, लारेर जे भजन्याच वर हातीत कुट करावा करन केरीस तो। पीरो। हा। मन कोई मारे नी। हा, हा। संत केला, सेवाभाया केला पीरो। काय को? सेवा हीच। भक्तीच रे। भक्तीच। हा, सेवा। सेवा केर करेर छ? याडी आणि बापेर। केर करेर छ? याडी आणि बापेर। पच वरसाई सेवा देव कती छे काई? हा, छेनी, छेनी। ए पीरो। आवा। सेवा उचवत केला गो। काय को? सेवा करो। सेवा करो रे, सेवा करो। पण सेवा केर करेर छ? हा। केर करेर छ? याडी आणि बापेर। याडी आणि बापेर। आज जर विचार करा, कतरा बेटा? चार। चार बेटा। पाच। पाच बेटा, बेटी? एक। एक बेटी। वा, वा। जमानो कर लियो। हा बरं। कतरा इस्टेट कमायो होता। हा। बंगला बांध लियो। हाव। आमदार वे जाय। हा। खासदार वे जायो। वा, वा। पण या करन डबल छेनी या। हा, या बा मळे नी रे। आपण महाराज केलो तो या बा, याडी बाप मळे जावच करन ताळी। केरो तो। कतराई पिसा दुसला तो भिन मग। हा। मळच गई। हाव ने। एकदा वस्तू चली गई। हा, मरे कोणच महाराज याडी बाप? No, I don't. याडी बाप मरे कोणच मको? काही? याडी बाप मरे कोणच, जीवतेच छ कच। ई कोण मरो? जीवतेच छ कच वो। ए पिसो। हा। केवळ कुई पक्कच आहे? वा, वा। हा, महाराज एक महाराज हानूच के दिनो। हा। साहेब, याडी बाप केला हट्या मळच केला। वा, वा। जना मधुकर महाराज रे विचारा मुंडे बच्चे। हा। मरस्ताळ मार रहे थे, याडी सोगन मरस्ताळ मार रहे थे। वा। हाटे मळच के दिने। वा। लोक केला हम लाके दिदा तो पिसा पण हमारे याडी बाप लाद। वा, वा। विचारो मुंडे पर। ये धंधा मार खायर छोड दा। हा। खरो खरो बोल जावा। वा, वा। एकदा वस्तू चली गी। चली गी, मळेवाळ। छेनी मळे, मळे। छेनी करन संत के लागे। हा। माये बाप केवळ काशी। न जावे तीर्थासी। ए भिया, कती जायेर काम छेनी। हा। चार धाम घरच छ रे। छ, छ, छ। कडरोच के नाही? हा, हा। तुळशी बिना गळो शोभेनी। तुळशी बिना गळो शोभेनी। सजना रे, याडी बिना घर शोभेनी मानवा रे, बाबे बिना घर शोभेनी सजना रे, याडी बिना घर शोभेनी। तुळशी बिना गळो शोभेनी। लाला रे, सेवालाल। शोभेनी। सजन रे, याडी बिना घर शोभेनी मानवा रे, बापे बिना घर शोभेनी। तारे सारू बेटा खादी कोनी बाटी, तारे सारू बेटा खादी लाबासी। ओ याडीती टाळो न खाळो। सजन रे, याडी बिना घर शोभेनी मानवा रे, बापे बिना घर शोभेनी। चालू हिशोब हमारो साहेब मधुकर राठोड, रेवाळो पुसद, वंदु सामुती 51 रुपया सप्रेम भेट, और साथोसाथ मधुकर धोंडू राठोड साहेब, वंदु सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ सुरेश चव्हाण, रेवाळ आमटी, वंदुर सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करन संत केलाग बीरू, कहा केरो छु। कनी। तुळशी बिना घर शोभेनी। सजन रे, याडी बिना घर शोभेनी मानवा रे, बापे बिना घर शोभेनी सजन रे, याडी बिना घर शोभेनी। हो, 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 हो। अमोल मानसिंग चव्हाण, रेवाळ आमटी, ओंदु सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए भिया, हाव। का केरो छु? केरे छा फक्त याडी बाप, याडी बाप। वाह। याडी बाप फक्त केरे छा, भजन्या केरे छा। काई केरे छा? हाव। महाराज लोक केरे छा। वाह। पण महाराज सेवा कोनी कर रे। हा। काई? खोटो कोनी केरो। बेसेवाळ से सेवा करच। वाह। म जर कूचू तमेन सेवा करो करन तमाक जणी आय कोनी काई एकांदा? हा, आयच नी। हा। आय कोनचो? आयच। पण मारी याडी बाप कोटा आपछ, म काई कू? हा, केर छे। राईट बोलो। खरो। हा, सुनील मोहन राठोड, इंदूर सामुती 51 रुपया, धन्यवाद। करे कोनी काई? मासी बराबर छे नी? पण तम आची छेनी नी करन ताणे कोटा प्रकार मेलूच मग। हा, नमू देपला। हा, करन संत केलाग बीरू। हा। का केरो छु? धन्यवाद रे, भजन कतरे सांभळ्या। हा? भजन मुदेपलेर सांभळे ना। वा, वा। सेवाभाया कत केलागो बात। हा। सेवाभाया कत केलागो। हा। सेवाभाया केलागो रुईगडे। वा। जे टाइमेन आखरीर वात आवगी सेवाभायार, वो टाइमेन सुकालालेन टिको लगायर, टिको लगायर वो माई जेता भाया आवगो। हा। बराबर? जेता भाया आवगो, जेता भाया टिको लगा दिनो, पण टिको डबल मोडाय कोनी। वो तो वात केलागो तो रप्या कटोरो। पाणी वग जाय। रप्यार। 13 चणा। म कूचू, हा। कसं जावचो? हा? एक मातळी चढी झाडे, झाडे बाजारी झाडी घोडे बहारा। एक मातळी चढी झाडे, झाडे बाजारी झाडी घोडे बहारा। एक मातळी चढी झाडे, झाडे बाजारी झाडी घोडे बहारा। एक मातळी चढी झाडे, झाडे बाजारी झाडी घोडे बहारा। एक मातळी चढी झाडे प, झाडे प। हा, धरती जारी घोडे प। भजन ध्यान रे तो। हा, भजन सांभळो। भजन मुद्दे बेवाळो छे। हा, वर पर भजन जाय वाळो छेनी। हा, म्हणी भजन मुद्दे पच रेवाळो छे। काई? हा, भजन मुद्दे पच छे। भजन मुद्दे प रेवाळो छे। फक्त सरळ सांभळो। सरळ सांभळो। तिन्ही भजन्या कूट खायवाळ छे। हा, म्हणी भजन मुद्दे पच छे। हा। हा। म्हणजे? भजन मुद्दे पच छे। ए बीरू। हाओ। कोई केरी छेनी। हा, हा। म आज हमारा तीन जणे वळको, म एकच वात वळको छू हमारा तर। हा। वळको म। वा, वा। हमारा तर दिसाल। दे, दे बापा, हाणू देते जाव रे। मेला रे। हा? गोपा फुलसिंग राठोड, वंदु सामुती 51 रुपया सप्रेम भेट। हा, मधुकर धोंडू राठोड, वंदु सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। टाइम है वो? अरविंद मांगीलाल पवार, ये डोकरीरो पोतो। पोतो जमाई। इंदूर सामुती 51 रुपया, धन्यवाद। चान्स छे। एकही कडो छे नी। वीणावाळी माऊ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक।